चला है। सुन तो, अब तोर मोर ब्रेकअप। तैं मोला धोखा देवत हस ना, मैं जान डरे हूँ। मैं तोला धोखा नहीं देत हूँ जी। बस, कलेच्चे ना, तैं रमेश संग ना पिक्चर देखे ल गे रहेस, मैं खुद अपन आँखी से देखे हूँ। कुछ भी मत बोल, नहीं तो ठीक नहीं होही। नहीं तो का कर लेबे? बताओ। कारी घटा कारी बदरा ला मोरे जिवरा ला बान मारे रे। अरे भाई, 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 क्या? अरे, अरे, तुमन काबर झगड़ा होवत? तैं चुपचाप रही रमेश, तहीं हरस जो मोर पीठ पीछे छुरा घोपे हस। तुम दोनों झन के लटर सटर ना, सब ला जान रहे हों मैं। कल जो दोनों झन पिक्चर देखे ल गे रहे हो, हैं? भारी मौज मस्ती करत रहे हो। अरे तोर कसम भाई, विश्वास कर यार, तोला धोखा उखा नहीं देतन। सही में? हाँ भाई, विश्वास कर। चल ठीक है, तुमन कहाथव तो मान जाथंव, लेकिन कल जो है ना, तुंहरे शकल के आदमी मन है ना, पिक्चर देखत देखत पॉपकॉर्न खात रहिस, मैं खुद अपन आँखी से देखे हूँ। त हमन नहीं होबो जी, हमन तो पॉपकॉर्न खाएच नहीं हन, हमन तो पिज्जा खात खात पिक्चर देखत रहे ना जी। हाँ। मारब ना एक के फट में लगवा लहू फेंके। सुरता मा।